डिसेम्बर 6 तारिखରେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା ରାଇରଙ୍ଗପୁର ଗସ୍ତରେ ଆସିବେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ। ନୂଆଦିଲ୍ଲୀରୁ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିମାନ ଯୋଗେ ଆସି 3 ତାରିଖରେ ସେ ଭୁବନେଶ୍ୱର ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ବିମାନ ବନ୍ଦର ଅବତରଣ କରିବେ ବୋଲି ତାଙ୍କ ଗସ୍ତ ସୂଚୀରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସୂଚନା ଅନୁସାରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଓ ପୁରୀରେ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ 3 ଦିନ ଧରି ରାଷ୍ଟ୍ରପତି ଶ୍ରୀମତୀ ମୁର୍ମୁ ଯୋଗଦେବା ପରେ 6 ତାରିଖରେ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ବିମାନ ବନ୍ଦରରୁ ବିମାନ ଯୋଗେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗରେ ଥିବା ପ୍ରତିରକ୍ଷା ବିଭାଗ କଲେଇକୁର୍ତ୍ତା ବିମାନ ବନ୍ଦରରେ ପହଞ୍ଚିବେ। ସେଠାରୁ ସେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ହେଲିକପ୍ଟର ଯୋଗେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା କୁସୁମୀ ବ୍ଲକ ରଙ୍ଗାମାଟିଆ ଅସ୍ଥାୟୀ ହେଲିପ୍ୟାଡ୍ରେ ଅବତରଣ କରି ସଡ଼କ ପଥରେ ନିଜ ଜନ୍ମମାଟି ଉପରବେଡ଼ା ଗାଁକୁ ଯିବେ। ନିଜେ ପାଠ ପଢ଼ିବା ଉପରବେଡ଼ା ସରକାରୀ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଯାଇ ସେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ସହ ଭାବ ବିନିମୟ କରିବେ। ସେଠାରୁ ନିଜ ବାସଭବନକୁ ଯିବେ। ରାଇରଙ୍ଗପୁରସ୍ଥ ବାସଭବନରେ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନ କରିବା ପରେ ଉପଖଣ୍ଡ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ଏସ୍ଏଲ୍ଏସ୍ ଟ୍ରଷ୍ଟ ପକ୍ଷରୁ ପ୍ରଦତ୍ତ ଏକ ଯାନକୁ ଲୋକାର୍ପିତ କରିବେ। ଏଥିସହିତ ରାଇରଙ୍ଗପୁର ମହିଳା ମହାବିଦ୍ୟାଳୟରେ ଛାତ୍ରୀ ଅଧ୍ୟାପକ ଓ ଅଧ୍ୟାପକଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରିବା ପରେ ପୁଣେଶ୍ୱର ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିବେ। ସେଦିନ ରାଇରଙ୍ଗପୁରସ୍ଥ ବାସଭବନରେ ରାତ୍ରି ଯାପନ କରିବେ। ପରଦିନ ଅର୍ଥାତ୍ 7 ତାରିଖ ସକାଳେ କେତେକ ଲୋକଙ୍କୁ ଭେଟିବାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରହିଛି। ଏହାପରେ ଦାଣ୍ଡବୋଷ 11 ସ୍ତ୍ରୀରୁ ବିମାନ ଯୋଗେ ବାଙ୍ଗିରିପୋଷି ଯାଇ ବହୁ ପ୍ରତୀକ୍ଷିତ 3ଟି ନୂତନ ରେଳପଥ ଯଥା ବାଙ୍ଗିରିପୋଷି ଗୁଳୁମ ଇଶାଣୀ ଭୁଡାମରା ଚାକୁଳିଆ ଓ ବାଦାମପାହାଡ଼ କେନ୍ଦୁଝରଗଡ଼ ରେଳପଥର ଶିଳାନ୍ୟାସ କରିବେ। ଏହା ସହିତ ଆଭାସୀ ଜରିଆରେ ଆଦିବାସୀ ଗବେଷଣା କେନ୍ଦ୍ର ଦାଣ୍ଡବୋଷ 11 ସ୍ତ୍ରୀପ ଓ ଉପଖଣ୍ଡ ଚିକିତ୍ସାଳୟର ପୁନରୁଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ସ୍ଥାପନ କରିବେ। ସଭା ସମାପ୍ତ ପରେ କଲେଇକୁର୍ତ୍ତା ବିମାନ ବନ୍ଦରରୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବିମାନ ଯୋଗେ ଦିଲ୍ଲୀ ଫେରିଯିବାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ରହିଛି। ଧାନ ବିଲରେ ଯୁବକଙ୍କୁ ଦଳି ଦେଲା ହାତୀ। ବିଲରେ ଧାନ ଫସଲ ଜଗିଥିବା ବେଳେ ଚାଷୀଙ୍କୁ ଦଳିଦେଲା ଦନ୍ତା। ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲା ହାତୀବାରିରେ ଏହି ଘଟଣା ଘଟିଛି। ମୃତ ଚାଷୀ ଜଣଙ୍କ ହେଲେ ଟେଙ୍ଗପଡ଼ା ଗାଁର ଗଣେଶ ଭୋଇ। ଗତକାଲି ରାତିରେ ହାତୀପଲ ଗାଁ ମୁହାଁ ହୋଇଥିଲେ। ଗ୍ରାମବାସୀ ହାତୀ ଘଉଡ଼ାଇବାକୁ ବାହାରିଥିଲେ। ହାତୀପଲଙ୍କୁ ଘଉଡ଼ାଇବା ପରେ ସମସ୍ତେ ଫେରି ଆସିଥିଲେ। ହେଲେ ଗଣେଶ୍ୱର ଫେରି ନଥିଲେ। ଆଜି ସକାଳୁ ତାଙ୍କ ମୃତଦେହ ଏକ ବିଲରେ ପଡ଼ିଥିବା ସ୍ଥାନୀୟ ଲୋକେ ଦେଖୁଥିଲେ। ପରେ ସେମାନେ ବନ ବିଭାଗକୁ ଖବର ଦେଇଥିଲେ। ଖବର ଲେଖା ହେବା ଯାଏ ବିଭାଗୀୟ କର୍ମଚାରୀ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ନଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ସୂଚନା ମୁତାବକ ଅନେକ ସମୟରେ କିଛି ହାତୀ ପଲ ଗାଁରେ ପଶି ବହୁ ଧନସମ୍ପତ୍ତ ହାନି କରିବା ସହ ବ୍ୟାପକ ଧାନ ଫସଲ ନଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ରବିବାର ଗଣେଶ ଫସଲକୁ ହାତୀ ଦାଉରୁ ରକ୍ଷା କରିବା ଲାଗି ବିଲକୁ ଜଗିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ। ଏହି ସମୟରେ ହାତୀ ତାଙ୍କୁ ଦଳି ଦେଇଥିଲା। ଫଳରେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିଲା। ଆଜି ସକାଳେ କିଛି ସ୍ଥାନୀୟ ଲୋକ ବିଲରେ ଗଣେଶଙ୍କର ମୃତଦେହ ପଡ଼ିଥିବା ଦେଖି ବନ ବିଭାଗକୁ ଖବର ଦେଇଥିଲେ। ପରେ ଖବର ପାଇ ବନ ବିଭାଗ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ହାତୀଙ୍କ ଗତିବିଧି ଉପରେ ନଜର ରଖୁଛି। डिसेम्बर 19 विधानसभा घेरिबे अंगनवाड़ी कर्मी। अंगनवाड़ी कर्मीଙ୍କୁ आर्थिक शोषण बंद और अनावश्यक कार्यभार प्रत्याहार सह भत्ता वृद्धिर प्रतिश्रुति पूरण नकले आगामी डिसेम्बर 19 तारिखरे विधानसभा घेराव करिब अंगनवाड़ी कर्मचारी यूनियन संयुक्त मोर्चा। आज एआईटीयूसी राज्य कार्यालय आयोजित सांबादिक सम्मेलन में मोर्चा पक्षरु एही सूचना दिया जाइछि। मोर्चा पक्षरु कुहा जाइछि जे सरकार आपरे विभिन्न भिडिओ संबलित तथ्य तथा अंगनवाड़ी केन्द्रर फटो व्यापसन सह छतुआ एवं अंडा प्रदान बेलर फटो अपलोड इत्यादि कार्यभार लदिछंती। सरकारଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଯେଉଁ ମୋବାଇଲ ଫୋନ 2019 ମସିହାରୁ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି ତାହା ଏବେ ବ୍ୟବହାର ଉପଯୋଗୀ ନୁହେଁ। ଏପରିକି ଅନେକ ଗ୍ରାମରେ କୌଣସି ମୋବାଇଲ ନେଟୱର୍କ ନାହିଁ। ସେହି ଅଞ୍ଚଳର ଅଙ୍ଗନବାଡ଼ି କର୍ମୀମାନେ ଅନଲାଇନ ଡାଟା ଅପଲୋଡ କରିବା ଅସମ୍ଭବ। ରିଚାର୍ଜ ବାବଦରେ ବାର୍ଷିକ 1000 ଟଙ୍କା ମିଳୁଥିବା ବେଳେ ଏବେ ଅଧିକାଂଶ ନେଟୱର୍କରେ ଦୈନିକ 2 GB ହାରରେ ଡାଟା ସହ ଭଏସ କଲ ପାଇଁ ବର୍ଷକୁ 4537 ଟଙ୍କାରୁ ଅଧିକ ରିଚାର୍ଜ କରିବାକୁ ପଡୁଛି। ତେଣୁ 5G ପ୍ରଯୁକ୍ତି ସହ ମୋବାଇଲ ଓ 5G ସିମ୍ ସହ ଦୈନିକ 2 GBରୁ ଅଧିକ ହାରରେ ଡାଟା ରିଚାର୍ଜର ବଜାର ମୂଲ୍ୟର ଅର୍ଥ ପ୍ରଦାନ କରାଯାଉ। राज्य मध्याह्न भोजन दर 1 टंका वृद्धि करिसंती राज्य सरकार। एने गत 14 तारिखरे मुख्यमंत्री मोहन चरण माझी घोषणा करथिले। आज गणशिक्षा विभाग तरफरु एने विबद्ध भावे विज्ञप्ति प्रकाश पाइछि। वर्तमानर बजार दर वृद्धि को दृष्टि रख सरकार दैनिक पटी मूल्य उपरे प्रत्येक छात्र छात्रींक पई 1 टंका लेखाए वृद्धि करिबा पई मुख्यमंत्री घोषणा करि सरकारी एवं सरकारी अनुदान प्राप्त विद्यालयर प्रथमरु अष्टम श्रेणी पर्यंत पढ़ाउथिबा पिलामानंकु पौष्टिक गरम रंधा खाद्य जोगाई देबा, विद्यालय पढ़ाउथिबा छात्र छात्रीमानंक उपस्थान वृद्धि स्कूल बाहर थिबा पिलामानंकु विद्यालय परिसरभुक्त करिबा, पिलामानंक कुपोषण और पुष्टिहीनता दूर करिबा पई प्रधानमंत्री पोषण शक्ति निर्माण पीएम पोषण योजना कार्यकारी हेउछि। राज्यर 50,000 रु ऊर्ध्व प्राथमिक और उच्च प्राथमिक विद्यालय हाराहारी 43 लाख छात्र छात्र छात्री एही मध्याह्न भोजन योजन उपकृत हेउछंती। वर्तमान एही योजन सरकार प्रत्येक प्राथमिक छात्र छात्रींक पई 95 और उच्च प्राथमिक छात्र छात्रींक पई 82 दैनिक पटी मूल्यर खर्च धार्य करिसंती।
बढ़िला माट्रिक फर्म पूरण अवधु नवेम्बर 25 पर्यंत अवधु वृद्धि कला बोर्ड आईएनई सोमवार माध्यमिक शिक्षा परिषद पक्षरु सूचना दिया जाइछि। सूचना थाउ कि 2024-25 शिक्षावर्षर माट्रिक परीक्षा निमंते माध्यमिक शिक्षा परिषद पक्षरु नवेम्बर 3 तारिखरु प्राथमिक पर्यायर फर्म पूरण प्रक्रिया आरंभ होइथिला। आउ रविवार थिला फर्म पूरणर शेष तारिख। सूचना थाउ कि 2025 फेब्रुआरी 21 तारिखरु आरंभ हेबो माट्रिक परीक्षा। परीक्षा 21 फेब्रुआरी 6 मार्च जाए माट्रिक परीक्षा चलिबो। रेगुलार और एक्ष रेगुलार परीक्षार्थींक पई गोटिए सिटिंग और समान प्रश्नपत्र प्रस्तुत कराजिबो। परीक्षा प्रत्येक दिन पूर्वाह्न 9 टारू आरंभ होई 11 टारे शेष हेबो। केवल गणित परीक्षा 11:45 रे शेष कराजिबो। 21 तारिखरे प्रथम भाषा परीक्षा, 24 रे इंग्राजी, 27 रे गणित, मार्च 1 रे विज्ञान और मार्च 3 रे सामाजिक विज्ञान परीक्षा अनुष्ठित हेबो। माट्रिक परीक्षा रे मोट 6टी विषयर 600 मार्क परीक्षा हेबो। परीक्षार्थी माने प्रति विषय रे 100 नंबर लेखाए परीक्षा देले मध्य प्रति विषयरु 80 नंबर एवं इंटरनल असेसमेंट और एक्सेसनल कंपोनेंट्स मार्करु 20 नंबर निया जाई मूल्यांकन कराजिबो। सिंगापुरर वरिष्ठ मंत्री को भेटिले मुख्यमंत्री मोहन माझी और प्रतिनिधि टीम उत्कर्ष ओडिशा सम्मेलनी पाई सिंगापुर गस्तरे अछंती। एही अवसर में सिंगापुरर वरिष्ठ मंत्री सीम आनंद सह साक्षात आलोचना करिसंती। ओडिशा सहित वाणिज्य क्षेत्र को सुदृढ़ करने नहीं मुख्यमंत्री आलोचना करथिले। सेही भली सिंगापुरर उपप्रधानमंत्री को भेटिले मोहन चरण माझी। सिंगापुरर उपप्रधानमंत्री तथा वाणिज्य और शिल्प मंत्री गान किम ओंगं को भेटिबा सह शिल्प इंडस्ट्रियल हब बंदर भित्तिभूमि नहीं आलोचना कले। ओडिशार रणनीतिक स्थिति नहीं दृष्टि आकर्षण करिसंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी। ओडिशार स्थिति भारतर पूर्व समुद्र पथ को प्रवेश द्वार जहाँ ओडिशा और बजार सह संजोग पाई भी गुरुत्वपूर्ण बोली कहिसंती। सिटी स्कान सेवार शुभारंभ कले केंद्र मंत्री। संबलपुरवासी भल खबर एणिकी पाइबे सहजरे पाइबे उन्नत चिकित्सा। आज संबलपुर जिला मुख्य चिकित्सालय रे एक निःशुल्क सिटी स्कान सेवार शुभारंभ करिसंती केंद्र मंत्री धर्मेंद्र। संबलपुर जिला मुख्य चिकित्सालय रे सिटी स्कान सर्विसर लोकार्पण हेबा अवसर रे शुभेच्छा जणाइछंती केंद्र मंत्री। से कहिसंती राज्य रे चिकित्सा सेवार सुदृढ़ीकरण करिबा दिगरे नुआ सरकार विहित पदक्षेप नेउछंती। एकही सरकारी हॉस्पिटल रे सिटी स्कान सेवा परिचालना पई कटक स्थित आर्डानेक्ष हेल्थ केयर प्राइवेट लिमिटेड ओडिशा स्टेट मेडिकल कॉर्पोरेशन लिमिटेड ओएसएमसीएल सह चुक्ति स्वाक्षर करिछि। एही संबल अत्याधुनिक सिटी स्कान सेवा कार्यकारी हेबा द्वारा बलपुर समेत आखपाख अंचलर गरीब और मध्यवित्त वर्गर लोकमाने मागणारे निजर सिटी स्कान कराइबा सह विशेष उपकृत होई पारिबे। आजिर पदक्षेप पई श्री प्रधान राज्य सरकारक स्वास्थ्य विभाग और जिला प्रशासन को धन्यवाद जणाइछंती। झारखंड पाई इंडिया मेंटर 7टी गारंटी। झारखंड विधानसभा निर्वाचन 2024 पाई इंडिया मेंट निजर इस्ताहार जारी करिछि। राज्य रे क्षमतारे थिबा कांग्रेस और जेएसएम रो मेंट जनसाधारण को 7टी गारंटी दैछि। राहुल गांधी को उपस्थिति रे झारखंड मुक्ति मोर्चा और कांग्रेस सरकार क्षमता को आसिले एही 7टी गारंटी पूरण करा जिवो बोली लोकंकु प्रतिश्रुति दिया जाइछि। एथिरे महिलांक पाई आर्थिक सहायता, कृषकमानंक पाई सर्वनिम्न सहायक मूल्य एवं 7 केजी राशन प्रतिश्रुति अंतर्भुक्त। एतद व्यतीत शिक्षा और रोजगार नै मध्य प्रतिश्रुति दिया जाइछि। मेंटर प्रतिश्रुति अनुसार महिला मानंकु मासकु 2500 टंका दियाजिबो। अनुसूचित उपजातिंकु 28%, ओबीसींकु 27% और अनुसूचित जातिंकु 12% संरक्षण दियाजिबो। एहा सहित प्रति व्यक्तिंकु मासकु 7 किलो चाउल और 450 टंकारे एलपीजी सिलिंडर प्रदान कराजिबो। राज्य रे युवक युवती मानंकु 10 लाख नियुक्ति जोगाई दियाजिबो। राज्य रे लोकमानंकु 15 लाख पर्यंत स्वास्थ्य बीमा दियाजिबो। धानर एमएसपी 3200 टंका और अन्य कृषि उत्पादर एमएसपी 50% वृद्धि कराजिबो। राज्य रे आहुरी कमिबो तापमात्रा, बढ़ाइबो शीतर प्रकोप। नवेम्बर तृतीय सप्ताहरु शीत अनुभव हेउछि। डिसेम्बर और जानुआरी रे अधिक शीत पड़िबो बोली आगुआ आकलन करिछि पाणीपाग विभाग। आंचलिक पाणीपाग केन्द्र भुवनेश्वर पक्षरु मिलिथिबा सूचना मुताबक ओडिशा रे आगामी 4 रु 5 दिन जाए सर्वनिम्न तापमात्रा रे कोनोसी परिवर्तन हेबार नथिबा बे आगामी 7 दिन जाए पाग मुख्यतः सुखुला रहिबो। तेबे आगामी 3 दिन पई झारसुगुडा, सुंदरगढ़, संबलपुर, बरगढ़, कंधमाल एवं कलाहांडी जिले में गोटे 2टी स्थान में हालुकारु मध्यम धरणर कुहुड़ीर संभावना रही। सेपटे गत 24 घंटा फुलबाणी रे सर्वनिम्न तापमात्रा 10.5 डिग्री रेकर्ड होईछि। दारिंगबाड़ी रे 11.5 डिग्री तापमात्रा रेकर्ड होईछि। भुवनेश्वर 16.8 और कटक रे 16 डिग्री तापमात्रा रेकर्ड होईछि। भवानीपाटना और फुलबाणी रे घन कुहुड़ी देखा देइछि। भवानीपाटना रे दृश्यमान दूरता 100 मीटर थिबा बेले फुलबाणी रे 200 मीटर रहिथिला। पुणी खाता को आसीबो सुभद्रा टंका। हिताकारी खाता को आसीबो सीधासलख 5000 टंका। एथर आउ 20 लाख महिला मिलिबाकू जाउछि सुभद्रा योजना टंका। ए नै घोषणा करि सारिछंती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा।
ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା କହିଥିଲେ, ସୁନ୍ଦରଗଡ଼ରେ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଜରିଆରେ ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ଏହି ପର୍ଯ୍ୟାୟରେ 20 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ କିସ୍ତି ଟଙ୍କା ପଠାଯିବ। ଆଉ 2 ସପ୍ତାହ ପରେ ମିଳିବ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ଆସନ୍ତା ନଭେମ୍ବର 24 ତାରିଖରେ ସୁଭଦ୍ରା ପ୍ରଥମ କିସ୍ତିର ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯିବ ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ପୂର୍ବରୁ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ଆଉ ଘୋଷଣା ମୁତାବକ ଧାର୍ଯ୍ୟ ତାରିଖରେ ହିଁ ଆସିବ ଟଙ୍କା। ପୂର୍ବରୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ ଯେ, ପ୍ରଥମ କିସ୍ତିର ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟର 15 ଦିନ ପରେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ବଣ୍ଟାଯିବ। ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ଯଦି 24 ତାରିଖରେ ବଣ୍ଟନ କରାଯିବ ତେବେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କାକୁ ନେଇ ବି ସୂଚନା ଦେଇ ସାରିଛନ୍ତି ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା। ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ଯଦି 24 ତାରିଖରେ ବଣ୍ଟନ କରାଯିବ ତେବେ ତାର 15 ଦିନ ଅର୍ଥାତ୍ ଡିସେମ୍ବର ପ୍ରଥମ କିମ୍ବା ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହ ଶେଷ ଆଡ଼କୁ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ମିଳିବା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ସୁଭଦ୍ରା ପ୍ରଥମ କିସ୍ତିର ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 25 ଲକ୍ଷ ମହିଳାଙ୍କ ଖାତାକୁ ଟଙ୍କା ପଠାଯାଇଥିବା ବେଳେ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 35 ଲକ୍ଷ ମହିଳା ପାଇଥିଲେ କିସ୍ତି ଟଙ୍କା। ତୃତୀୟ ଓ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟରେ 40 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ଖାତାକୁ ସୁଭଦ୍ରା କିସ୍ତି ଟଙ୍କା ପଠାଇବାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖୁଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର। ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବେ କହି ଆସୁଛନ୍ତି ଯେ ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରୁ କୌଣସି ଜଣେ ହେଲେ ବି ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ବଞ୍ଚିତ ହେବେ ନାହିଁ। ଏମିତିକି ଖାରଜ ହୋଇଥିବା 2,67,000 ଆବେଦନର ମଧ୍ୟ ପୁନଃ ଯାଞ୍ଚ କରାଯିବ। ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ ଭାବେ ଅଙ୍ଗନବାଡ଼ି କର୍ମୀ ଓ ଏମବିକେମାନଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରାଯିବ ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି।